चराचरात वास करणारी आदिशक्ती आदि भवानी माता। सज्जनो, आजेरो काळ, आजेरो युगेरो काळ छ। संत महात्मा केछ की बा संसार दुःखमूळ चौकड विंगळे, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिन तळमळ। करन म पंढरीनाथेर भगवान, पंढरीनाथ, कैलासपती शंकर भगवान, ये हमारे हरित क्रांतीर वसंतरावजी नाईक साहेब आणि हमार धर्मेन जतन करेवाळा हमार महाराज लोक, म सेरो आशीर्वाद लूछू। आणि म मने कनेती मार समाजेन कूछू। अब आंग काई मारे समाजेर सुधारणा आणि प्रबोधन म समाजेम करेवाळो छू। मारो गुरु मोहनदास महाराज राहणार आंबोडा, ये हमार मार्गदर्शक छ। आणि म आंग हमार साथीदारेर नाम केवाळो छू। आणि मारो स्वागत हमारो सुनील जाधव राहणार तुपटाकळी, ई मार स्वागत एके मिनिटेम करिय आणि म भजने सुरुवात करियू, आसो म जाहीर करू छू। गोपाल कृष्ण भगवान की। ओ विठ्ठला गोविंद गोपाला जय जय विठ्ठला। हे विठ्ठला गोविंद गोपाला जय जय विठ्ठला। विठ्ठला गोविंद गोपाला जय जय विठ्ठला। विठ्ठला गोविंद गोपाला जय जय विठ्ठला। वा भाई वा। हरे कृष्ण रामा। वा भाई वा, भाई वा। हरे कृष्ण रामा, आजो रे घनश्यामा, लेजो निज धामा। लेजो निज धामा, प्रभु हमारो रामा, जय जय विठ्ठला। वा भाई वा। वा भाई वा। करन सज्जनो, मारे समाजे समुती मार, अरे संत तो केच की जे धर्मेम जन्म लिदो छी, जे धर्मेम कार्य करेन आये छी, वो धर्मेर हित कर, वो धर्मेरो हित कर। वो धर्मेर हित कर, वो धर्मेरो हित कर। अब हम कती कती देखरे छा, हमार जे भाविक छपचार छ, हमार पिढीर बारीक बारीक छपचार छ, हा, तो येंदूर दैनान पारावार छेनी, येंदूर दैनान पारावार छेनी। हमार कवि प्रेमदास महाराज, हमार कवि मोहनदास जी महाराज, ये सारी जगेम 22 प्रांतेम केत हेंडच, पण येंदूर वात जरूर संतेर मानेन चावच, मानेन? आणि म दी कडवाम माथान हाक मारू छू, भासरेवाळ मातान कूछू, हे माता, निरोप तोन देरो छू, हा, हमार कार्य, हा, हमार ये हरो भरो कार्य, ई कार्य सिद्धीन लेजो, आणि मार समाजेर काने ताणू लेजो, काने ताणू? लेजो। आडो लागर दयाळू भजन बो, आडो। आडो लागर हजारी भजन मो। तारे बिना रे। वा भाई वा, भाई वा। समाज मारो सुनो लाग। तारे बिना रे समाज मारो सुनो लाग। मेरो। वा भाई वा। रक्षण आल मेरो। कारण ये समाजेमा, अरे भाई धर्मेमा हमारे महाराज लोक, हमारे कवि लोक बोलरेच। आणि अरे व्यसनेती सारी लोकूर जीवडा जर्जर वेगो, जर्जर। वेगो। आज म देखूचू 8 वर्षेर छोरा दारू पीतो दिसारोच, 10 वर्षेर छोरा गांजा पीरोच, अरे 15 वर्षेर छोरा मटका लगान गंजीफा रमरोच, वावरा वेचन मोकळे वेरोच, वावरा वेचन मोकळे। कारण एक भजन संत महात्मा कूच की भिया दर्शक सांभळ, दर्शक। सांभळ। तारो संसार, तारो घरदार कू चालिये। कारण अरे संत इशारा देरे छ। कू चाल घरदार तमारो, कू चाल संसार रे। कू चाल रे घरदार तमारो, कू चाल संसार। ए भाई कू चालिये घरदार रे, कू चाल संसार रे। कू चालिये घरदार रे, कू चाल संसार। वांग मार्ग देखताणी फरे लागो छोरा। अरे भाई वाह। ए आसक्त नामेरो रे लागरो रे धरा। तारो देह वियर बरबाद। कू चालिये घरदार। अरे बा, कू चालिये? हा, निरा आटम करेती, बोकड्या काटेती, हा, येती देव समाधानी दिये काई? ए याडी बाप घरे माई मानेनी र छोरा। वा, वा, वा। असत्य नामेरो लगाय से धरा। सारी घर कीदो र बरबाद। ए भाई कू चालिये र घरदार। ए व्यसनेती जीवडा रे वेरो जर्जर। वा भाई वा। कू काई करू बापू वेरो बेहतर। मारो गुरु केरो रे हमका। संसार। 8 वर्षेर छोरान हमार डोकरी वटाडच, बेटा, 4 वाजता उठताणी केलागो, तू संसारेर काम कर, जेरो संसार परपंच सुखी छ और परमार्थ सुखी छ, परमार्थ। अरे तो चार पामणेर सोई करणो वेनी, हा? जेरो परपंच मजबूत छ, ऊ परपंच मजबूत कुण रकाडच? हा, देखूचू म बारे, भाट्या, मारवाडी, कोमट्या, येंदूर छपचारून कनाई दैन आयच? कनाई केच वो, कि भा हम दारू पियन जावचा करताणी, हैरान वेरेच भडा गुंग वेगे हम। काय वेळा रे समय मारो राम। मारो समाज भी अरे बरबाद। कू चालिये? अरे भा, अरे याडी बाप केरेच की घर सुधो चला, घर सुधो। पण घर सुधो चलायनी। अमरीश पुरी कसो पिक्चरेम देखच रिशेती, वसो बापे सामून याडी सामू देखची। हा? ये मोकाट्यान अरे वाया जर करा दिने तर सासरवाडीन चलो जावच, सासरवाडी परती साटा पर जातानी वो तो वेला करच। घरे जमीन वेचच, याडी बापे वेला लावच, वेसने माई बरबाद वेगो, बरबाद। कारण सज्जनो, कवडी हानी छ, कवडी हानी छ मार समाजे, कतरी वेळ खराब छ। ये समयेम संत रोताणी केरो छ, संत रोताणी। संत रोन केरो सेन। हा, हा, हा। संत रोन केरो सेन भिया मानो रे वातेन, नी तो बरबाद भगवान। साधु रोए लागो। साधु रोरो घरदारे माईया। वा भाई वा। धने कृष्ण मारो राम। वा भाई वा, भाई वा। ए धने कृष्ण मारो राम, किदे आते भळा काम, चुकायेर गरीबेर दाम। काई मारे समाज। सांगा बापा काय करू भगवान। अरे समाजेर दैना छ, हा, संत घराव छ, भीक मांगू भडायान। वा भाई वा, भाई वा। भीक मांगू भडायान, वेगी रतनेरी खान, दिने गरीबे सारू जान। शिस्त भूल गे छ लगेच। कारण हमार समाज खूब हुशार छ, हमार समाज खूब सुरवीर छ, पण अब बजेट कत बेसगो की हमार छपचार चाले कोनी देरे, चाले कोनी। अरे घरे माय तो दिवो लगार वंदून मालम छेनी रे। मार समाजे मा पोट्याऊन काचा हम, बेटा, भोग लगाव देवीरो, हैं? अरे, घरे मा याडी बापेर मन मत दुकाव। ओंदूर पगेम चारी धाम छ, ओंदूर पगेम चारी धाम छ। वेगे भिया वेंडे पिसे। ए, वेगे भिया वेंडे पिसे, जग वेगो भळा कसे। अब ए सुसेनी रे भिया। वेंडे वेंडा फरा रे दुनिया मारे। अरे भाई पूछू, मार दास मोहन अंबोडावासी, हा, मोहनदास महाराज सारी समाजेन सेन केरो तो बेटा। अरे अभिषेक करेपेक्षा, सत्यनारायण पोती वाचेपेक्षा तम घरे माय सुधेरो, घरे माय सुधे रो। बापेती, याडीती, भाईती, भेनेती, हा, नाही तो साळी सोबत जास्त प्रेम करेच। अरे भाई भेन, ए से भूल गे, से भूल गे। आणि सासरवाडीन जातानी सिगरेट बिडी पियोच, हातेर माय दारू शिशी लच, हा, नाही तो हिरोर टाईल लच। एवढी याडी बाप लोकुरे मांडवा जतन करेच, मांडवा जतन। याडी बाप रात दन रोरेच, धूड दाणी अंदर पाणी करतानी चलो गो, हा, वेसनेर पायी, हा, कारण संत रोतानी केरोच। बाबा, विचार कर, विचार। विचार कर, विचार। आणि याडी बापेर मन मत दुका, याडी बापेर पगेम, अरे गंगा जमुना, हा, चारी धाम छ। अन कत देखरो छी? कत तार आचो विय, कत जान बाळ कडारो छी, कुणसे महाराजे कन पोती वचारो छी तू? सब थोती छ, सब थोती। जते ताणू तारो तोन कळेनी ओते ताणू दुनियामा भगवानेर प्राप्ती छेनी, भगवानेर प्राप्ती। भगवानेर प्राप्ती छेनी, भगवानेर प्राप्ती। आणि वोरो रेद छ। ओर याडी बापेर सेवा हनू रे दछ। हा, अरे भाई भेनेर सेवा हनू रे दछ। आणि न कळ जको करू करच, न कळ जको। बरबादीर लक्षण, बरबादीरो लक्षण। आणि वजी ओर घरेर बाईन काई कचू? देख, तार भेन जर आवगी तो ओर सारू म साडी लावचू। कतरार? 11 रुपया। आणि मार भेन जर रक्षाबंधन आवगी तो फक्त सेले माईती 100 रुपयार साडी लावचू। असो गबरू छ हमारो। करन कुचू सरमेर वात छ। अरे संत तो हनु को छ। याडी वांज रे जो वांज। तार नूर मत गमा। असो छपचार जलमताणी ये जमीनेन बोजा छ आणि कुळेर बदनामी छ, कुळेर बदनामी। करन संत को छ, संत को छ। देवेरी भक्ती कळच काई रे, मळच काई रे, बिना तेलेरो दिवो बळच काई रे। तोन देवेरी भक्ती कळच काई रे, मळच काई रे, बिना तेलेरो दिवो बळच काई रे। तोन देवेरी भक्ती कळच काई रे। मोती बाळेरी भक्ती कळच काई रे। हाव, कळच? मन दुखायती काई वच? हा, ये वात कळच काई? ए, दारू गांजा पितानी रे मेरो भडा खस। ए, बुरी वेस लेब छोरा सदा रच खुश। आचे मार्ग का नाही मळच काई रे। याडी बापेरी भक्ती कळच काई रे। हाव, कळच? बिना तेलेरो। अब म कती बी मार कार्यक्रमेम ईज वात पूछू। तेल रेडो मत, घी रेडो मत, छपचारून खराव। नाही तो वो छेनी काई आठ आठ मणा भोग दच। कसे? घेर भोग, घेरो। करन म मारी याडी बापेन कुचू, छपचारूप संस्कार का कोन रकाड रे? का कोन रकाड रे? छपचार दकाने माईती पुडा जर चोरताणी लियाय तो बाप रे, मार छोरा खूपच हुशार छ। कोनी महाराज? काई कच याडी बाप? वो पामणेन कच बडाई कर करन। भिया, मार छोरा तो भारीच हुशार कच। काई कररोच? काई कररोच? पुडा चोरीती लारोच। ओन डाकू करीची तू। करन कुचू, तोन देवेरी भक्ती कळच काई रे। याडी बापेरी सेवा कळच काई रे। ए, कविदास मधुकर समजान केरो। अरे भाई वाह। ए रात दन भजने म धारो धारो रो। वसी वात कती वो मळच काई रे। भाई भेनेर महिमा कळच काई रे। हा, कळगी भेन तोन? साळी कळगी साळी। करन म हमार भाविक पिढीन, हमार जे छपचारूर याडी बाप छ, वो मार समाज छ, म भांडण कियूं कारण की छोरा छेनी काई। एक दन म महाराज एक छोरान को कार्यक्रमेम, बाबा, श्रीदेवीन कतरीक छोरी छ र म को? शेर आंगाडी केन महाराज दी छ क लागो दी। बाप, कतरा आगाडी छ र म को मार समाज। श्रीदेवीन दी छोरी छ, हा? अन म ओन को हनुमानेन काई छ बाबा, कतरा छोरा छ? वो मन मालम छेनी क लागो। पछ ओर कारणीभूत कुण छ? याडी बाप, याडी बाप। याडी बापेन एकच विचार करेल चाहचो की छपचारून शिक्षणेन लगायेल चाहचो, शिक्षणेन लगायेल। छपचारून आचे मार्गेन लगायेल चाहचो, आचे मार्गेन। अरे संत तो हनु कछ, अग्नी भडकला युद्धाचा तरी तो आळशी होऊनी बसे, तरुण असूनी रक्त न उसळे नौजवान तुझ म्हणावे कसे. कशेर क्या मोकाट्या? सारी व्यसनेती बर्बाद वेरोची। हा? कना तू लढाई रमेश? दारू पीन खोका वेरोची, खोका। एक दन गाम माई हमार घरे लारती एक माटी छ। हा, दारू पीन जरजर वेरो, दारू पीन जरजर वेरो। फवारणी मारे टाइम भिया, फवारणी पंप सुद्धा उपडेनी। पंप उपडेनी। मन केरो, महाराज, रोजदार मळेनी काई? नालायक, म को, से एसने माई खतम वेरो छी, डपडा वेरो छी। अरे पाईप ला म को मार कन, पाईप एके हाते मटालू छू म। कारण की जे स्वतः शक्ती सांभाळच, दूध पितानी शक्ती सांभाळो, घर घर गावडी पाळो, घर घर गावडी। सोपा वात छेनी, हमारो समाज सुरवीर छ, पण कत वाया जारो छ, कत वाया जारो छ। रोरेन केरेचा बेटा, हमार वात मानो, हमार वात मानो। 7 दनेर सप्ताह कररे, कशेरो? भगवान सेवादास महाराज। 7 दनेर सप्ताह। ओरमाई गरीबेर छोरीर वाया वेई छा। हा? ओरमाई गरीबेर, नाही तो सोनेर विटी नाकन छेनी काई कच, ए छोरा, एवढी फेर, एवढी। अन पंक्चर बार निकळगो की दारू पीन सोच घर जान। करन कूछू की जादो जाद सप्ताह जर करियो, तो मार गरीब जे हमारी तुकाराम भिया बुटले देरवाडीरो, हमार काका गोवर्धन काका, ये मन एक मिनार के, म को इंदुन। भा, समाजेन कुण सांभाळ, कुण सांभाळ समाजेन? हमार कवि प्रेमदास महाराज, हमार कवि तुकाराम महाराज, हमार कवि मोहनदास महाराज, ये तिन्ही वेन तीन दरवाजा हुबरे गेते, पण येंदुर वय वेती आवगी, वय वेती। मारे देशे माय 10 गोका, हमारो कुण करिय संभाळ। मारे देशे माय 10 गोका, हमारो कुण करिय संभाळ। मारे देशे माय 10 गोका, ए घरे घरे माय 20 गोका। ए बाप लच लखडी रे, बेटा लखराडी। हातेती रे पगे पर मारेरो लखडी। रो रो ना वेगे रे हाय राम। ए घरे घरे माय 10 गोका। हमार लढाई कोनी मिटरी, हमार छपचार अशक्त वेगे, हमार छपचार वावरेम काम कोनी वेरो। काई करा, हार गे। आणि बाकीर कवी लोकून कूछू म, बाकीर महाराज लोकून कूछू, बाकीर कवी लोकून पगू पडूछू भिया, पिसा कमायेर मत देखो, पिसा कमायेर मत देखो। मार, तमार कार्यक्रमेमा एकांदी छोरा तरी शपथविधी लेयचा की म दारू छोडूछू करन, नाही तो मोकाट करनाके सारी मडके। करन कई महाराज मार विरोध कररेच, करे न। सत्य कथे ताणू एक दन रामेरो, एक दन रावणेरो, एक दन रामेरो, एक दन रावणेरो। इंदोरीकर महाराज कच सुदो, इंदोरीकर महाराज कच, हा। अरे बाई, गमतेर वेळ छेनी, गमताची वेळ नाही म्हणते, तळतळू नका मला, तळतळू नका। तुमची वेळ बर्बाद चालली, बर्बाद। चालली। सारी बर्बादीर वाटेन जारेच। अन आजी कचई कवडा भलाऊ, हा, वाटेती जर निकळगो, काई कचू? अरे महाराज, दर्शकी बॅगी पॅन्ट खूपच मन हलको देत नो रे कच। अरे, मूत पितानी तोन लाज छुटेनी। हा, सारी जगेर माई जग तोन काई कच। अन तू स्वतःनच हिरो समजरोची, पण तार किम जारी, गाडी किम जारी तर तार गाडीन सदार, गाडीन। मारो समाज छ करता धर्मे सारू मार खूब अंतःकरण दुखच। ए समाजेन केता केता, ए समाजेन केता केता तीन लोक, एक वनोली वाळो, एक आंबोडा वाळो, एक पांडुर्णा वाळो। ये लोक, तीन लोक बिचारे समाजेम महाराज लोकून दाबू किदे, महाराज लोकून केऊ किदे, कोरे भडा, मार समाजेन राम दवाई दोरे, मार समाजेन कार्यक्रमे माईती रूपरेषाती कोरे भडा, छपचार बिगडरे, पण कोई मानेनी, कोई माने। कतरा को मनाऊ तमेन। मानेनी, मानेनी रे भगवान। अरे तू मने मार। ए छोरा। सम्राट बनाऊ तमेन। हा? मना मनान चलेगे। गाडगेजी महाराज, तुकडोजी महाराज, चिंदी विटो चिंदी, चिंदी विटो रे तमारे कारण। चलो जाय अधोगती पराण। अन मानेनी, मानेनी रे। ए बाबा। करन पूछू। अरे बा, ईज वे, अरे ऊज आसमान, ऊज धरती, ऊज सूर्य, ऊज चंद्र। हा, अब काई कत? अब कलियोग छ कत, कलियोग। अब सतयोग छेनी, कलियोग छ, कलियोग। अरे भले आदमी, कलियोग कुण कच छ खरं? कुण कच? हा, मानीस तो सतयोग छ, मानीस तो सात्विक मनीका कन बेस, तार सतयोग मुंडाग हुबरच, मुंडाग। कतरा तो बनाओ, ओ थोडा। समजान चलेगे साधुर संत। मरताणी वेगे भिया रे जीवंत। अन वर्णन खुटेनी रे। तोडताणी जल्दी बोलते जाओ। करन पूछू, हा, करन संत ई वात कोच। ए, आचो करिय तो आचो रविय। वा, वा, वा। ए, नी तो बरबाद घर तारो विय। अन कुण तोन मनाय रे। जना साधू आंगणे मा आताणी रोयेन लगो। बाबा, मन तमार धन चायनी, मन तमार दौलत चायनी, मन तमार कने जे विकार छ, जे याडी बापून त्रास वेरो छ, मार समाजेन त्रास वेरो छ, हा, वाया माई दिंगा मस्ती, समन किदे तो दिंगा मस्ती, ऊ तमार कनेर मन दान दे दो, दान। सप्ताह जर गाम माई हो तो जाणन दारू पीन आय, दारू पीन आताणी छेनी काई वो तो मौज मजा करिय। गाम माई वाया जर वेगो तो याडी बापेन तो सतावचच, पण समाजेन सुद्धा कलंक लगाताणी चलो जावच, कलंक लगान चलो। करन कतराक मनाऊ, कतराक। अरे करन मा हात जोडन पूछू, बाबा, अंगाडी परपंच सदारो, वावरेर काम करो, हा, व्यसनेम मत लागो। आंग देखो, आंग वेळ खोटी छ, आंग वेळ खोटी छ, पिढी आंग बर्बाद वेरी छ, पिढी बर्बाद वेरी छ। करन एक भजनेम संत कच, आंग वेळा खोटी, मलख देखलो बापुरे झंडान भावेती धोकलो। केरा केरे झंडान भावेती धोकलो। ए आंग वेळा खोटी, मलख देखलो। ए वेळ आली भडा आंग साधले सघडी। वाटे कर काळेरी दिसारी मन उडी। साध कोनी मोक्ष कोनी आंग वेळा खोटी मलंग देखलो। बापुरे झंडान भावे झोकलो। अरे बा, तमार लारे काळ, तमार लारे विघ्न से हरायवाळो छ। नाने मोठे सांभळो गोर तम भाई। कुणसो देवा वीर तमारे नसाई। कुणसो देवा वीर तमारे नसाई। कुणसो देवा वीर तमारे नसाई। भाटारो रे दान कर पोरायो बापू। करन याडी बाप कछ, बेटा, गाम माई सप्ताह किदेच, वळण लगाव, वळण लगाव, छपक्यावरून मेलो। हा, वो छपक्यावरून, बारीक बारीक छपक्यावरून वळण लगायनी, जको वळण कुणसो लगारे छ? वळण हम लगारे छा, संत लोक केरे बिचारे अलग। आणि याडी बाप कुणसो वळण लगाव, बेटा, तुरीर फळी भारी लागरी रे, वो तुकियार वावरे माई। हा, भारी लागरी, लियानी दिय टकी। असे लोक छ, असे लोक। चालू विषय हमारे तुकाराम भ्या राहणार बुटले देरवाडी, येंदूर सामुती 51 रुपया। आणि हमारे, जेन हमार काका, गोवर्धन काका राहणार बुटले देरवाडी, येंदूर सामुती 51 रुपया। सज्जनो, करन कुचू। तमार नाम कोण? अरे मारन नामेर जी काई बापू, मधुकर महाराज। हमारो हरिभक्त परायण, मारी नाम मधुकर छ। मधुकर महाराज राहणार ब्राह्मणवाडा, येंदूर सामुती 101 रुपया आये छ। धन्यवाद मानू छु। म संते बदले बोलरू छु, म मार पीढ़ी बदले बोलरू छु। बर्बाद वेताणी हासरे छ, हास। छोटी किटी वेळ काई कळेनी वंदून। डोळीती पिसा काढेन लायन कुणसो समाज छ? गोरमाटी। छनी काका? डोळीती बियाने सारू। बाप बेटा दोई चले जावच। डोळीती पिसा काढत वोर माईती दोई जण आधे दारू पिलच। कोनी का? अन घरान ये डोकरी कच। बाप बेटा केतेन काई लाय? चारच थैली। अन कतरा? 5 ग्राम सोनो काढे। अरे दैना छ दैना। आंग वेळा खोटी मालक। समजावू मारे समाजेना। मानेनी अभियासी लेरे हाते मा, मानेनी अभियासी लेरे हाते मा। हैरान वेगो सारी दुनिया देखलो। मानेनी, मानेनी, जना बुडत नसे जना देखवेना डोळा। सज्जनो, मनुनी कनवाय। अरे बा, अरे, एकच मनक्या असो छ की जे संत करे। साधू संत केरे भडा समाधान से। साधू संत केरे भडा समाधान से ना। साधू संत केरे भडा समाधान से ना। अब तरी मान जाओ हमारी वातेन। मान जाओ हमारी वातेन। अब तरी मान जाओ हमारी वातेन। बापेरे खांदे प बेटा म देखू छु, म बरेचसे मटी पूछू। अरे, छोरा दारू पीन असल पितानी बापेर खांदे जाव जना बाप वाटेती रोज। कमी उमरेम छ लोक, लोकूर छपचारू फसाव मत, लोकूर छपचारू ना। अन मै बी आंगेवाळे लोकून सूचना करू छु मार धर्मेन, मार गोरमाटी लोकून। आंगाडी छोरान देखतानी ओर रीती रिवाज देखतानी दीजो, नहीं तो भक्कम स्टेट छ, पिदाड्या जरी वेतो छोरी मत दो। कारण की ओन वाट लगाव छा हम गंगासागरेन। ट्रक करेवाळ छा वंदूर सारू, अन वंदूर आटम करेवाळ छा उडी लेजान। कारण ती छोरी ढावलेम रोच, ढावलेम रोच। बा, मन कतरा फसाना केरी। मन पिदाड्यान देदने, मटका लगावाळ्यान देदने, निरा वो रुपेन देकन दिने, रुपेन देकन। आणि आदे उमरेम छोरीर मुंडे परेर जळबो सुकायनी, छोरा बापेर खांदेप चलो जावच, अन पच छोरी ढावलो करन रोच। हा, काई करू म, केन हाक मारू? केर कुण छ? भाई केर कुण छ? अरे याडी जत्ताणू, याडी बाप जीवते जत्ताणू देखिये वरो, पण समाजेर माई धूड़ धाणी कररे छ, धूड़ धाणी। आखिर माई ती धार चालू छ मार समाजे सारू की ब्रेक छेनी कुणसी वाते, ब्रेक छेनी, ब्रेक लगाव, ब्रेक। आणि जुने काळेम नाता वडत्या भिला कारभारी भगवान सेवादास महाराज धाका धर्मी एसे लोक बेस जाव तो न्याय वे जाव। अब न्याय वेरोच काई? अब गाम माई जर समजा, गोरमाटी गोरमाटी तो एकच कोरेर घरी वे तो ऊच तमने रिपोर्ट करेन लगाडतस। रिपोर्ट मत जाय दो ठाणेमा, समाजेन हात जोडन केरू छू, हात जोडन। आणि मार जवान पिढीन, तरुण पिढीन केरो छू, बापेर खांदेप जर जायो तो तम असली बीजेर छेनी, असली औलादेर छेनी। बाप तमार खांदेप जायची आण देती, बाप तमार खांदेप जाय, जाय। अंग वेळा खोट। सेवा भाया रे दिनो ध्यानेमा। सेवा भाया रे दिनो ध्यानेमा। ए छोरा। सेवा भाया रे दिनो ध्यानेमा। ए कपटी साकरिया रुनी ओ घरेमा। ए कपटी साकरिया रुनी ओ घरेमा। आब तरी कान खोल आखी मा बोलो। कारण ऊ छोरी आज बिचारेर गरीबेर कानी वो, एकांदी धजोपतीर कानी वो, नौकरीप छ करतानी दिनो, नौकरीप छ करतानी। रीस मत करो भिया, कर्मचारी वियो जको, केरी बी पिसा खायेर छेनी आणि केरी छोरीन फसावजो मत। कारण तम जास्तीत जास्ती म देखो छू काही कर्मचारी, अरे पेट्रोल नाकन फूक नाकेरे छोरीन, कारण दयना वेरी छ, दयना। मॉमेडन समाजेम जान देखो म, देखो, नलडो वेचे नलडो, पण एकलो छेनी काई, बहादर छेनी काई, बाईन वळकाणी आय देन, वसी साडी, अन देख नी, मार समाजेम लट बांधरी, एके हातेम फळी, एक खांदे पर भारो, गराणो करती आवच न, आजी काई कची नारिया दारू पिना ताणी, वे काई बाटी है, बाटी न हुईस तो बस, मारे आवडा खराब कोई छेनी, मारे आवडा खराब कोई। बाल बचान बर्बाद करो छी, बाल बचान बर्बाद करो छी, कुविय तारो, कुविय। कारण म मार समाजेन भजनेम केरो छू, एक भजनेमा विद्वान जर वे विद्वान, ओन सरपंच कर दो बहुमतीती, ओन सरपंच कर दो, विद्वान बी येतो। अन सरपंच केन करेच? सारी तांडेर गु खायेवाळे। म मार समाजेन कूछू, सारी तांडेर। अरे, ओन काई कळेनी, फक्त पिसा जर विय, करो कदा आमक्या हेमलान, ओन सरपंच करनाको, काई कळेनी, काई। दुसऱ्या भजनेम ध्यान रखाडो। विद्वानेन वेंडो केरे तो, मूर्खेन का राज देरे तोर। विद्वानेन वेंडो केरे तो, मूर्खेन का राज देरे तोर। विद्वानेन वेंडो केरे तो, विद्वानेन वेंडो केरे तो। कारण भजन कच, विद्वानेन वेंडो केरे छो, मूर्खेन राज देरे। दुर्योधन मूर्ख वेतो, ओन राज्य दिने। हा? अरे, जे सारी लोकूर सुदामा पेंदू, बारीक बारीक थपचार, येंदून दूध परायवाळेन छेनी काई, गामेर बारा हाकाल रे। विधवालेला वेंडो केरे तो, राजा तेरे द्वारे। विधवालेला वेंडो केरे तो, राजा तेरे द्वारे। विद्वान वेतो कवली वाळो। अरे वाह। आते रंगेर वताळे रचाळो। तरी ओन का पिसो केरे तो। विधवालेला वेंडो केरे तो। कारण, अरे, उठो भिया, जागो। विद्वान जर विय, गरीब जर गरीब विय गरीब, तो ओन छेनी काई गामेर पटल्या बणा नाको, पटल्या। बणा नाको। सारी लोकूर दुखियार विचार करतो विय, नहीं तो दलाली खावाळो पटल्या मत करजो। हा, हा। गरीबेन चुचन खायवाळो, योजना खायवाळेन पटल्या मत करो। पटल्या केन करो? जैसे बोलावे तैसे चालावे, तयाचे वंदावे पाऊले, वंदावे पाऊले। मिठो बोलतानी काई करो तो। योजना न छे दत कारे तो। मूर्खेन खावे लोके। मूर्खेन राजा तेरे द्वारे। विधवालेला वेंडो केरे तो। मूर्खेन राजा तेरे द्वारे। हा, म बोलेवाळो मधुकर महाराज, राहणार चिंचपात्र, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ। मारो फोन नंबर 7218365530। कारण की तम जर कियो भा की मधुकर महाराज हासाडीन, मधुकर महाराज आसोच छ, तरी चालिये, तरी चालिये। पण मार गुरु मोहनदास महाराज को छ की एक दन वो निकळेवाळो छ, निकळेवाळो। आणि बिचारे हमार तुकाराम महाराज आज फोन किदो मना, मार आंकीर माईती पाणी चालो। अतरा भाविक मनक्या हमार तुकाराम भ्या, गुटले देरवाडीरो, एक गरीब मनक्या छ, समाजेन सदारे सर्व आवचू क लागो, चाल भ्या। नहीं तो मारा लोक चोरीती कॅसेट काढत, चोरीती मार कॅसेट कोण जमेद करता। अतरा कपटी, विय तमार भलो, हमार काका, देरवाडी वाळो गोवर्धनजी महाराज, ये सुद्धा हमार पाटीरा का आयत बिचारे, वोई भी गायक छ। हमार सुनील, सारी जगेम, हमार सुनील राहणार तुपटाकडी, सारी जगेर माई केरी लाग जाव निस्वार्थपणे बिचारो, पण वोर मजुरी तो आपणेन देणो लागे नी। कोनी का? हमार कुणाल एक कमी उमरेम, कुणाल चव्हाण राहणार तुपटाकडी, ये सुद्धा खरोखर हमनेन आदर्शपणेती आवछ। हमार अशोक भ्या जे राष्ट्रकवी प्रेमदास महाराज, राष्ट्रकवी प्रेमदास महाराज उंदुर लार सारी भारत भ्रमण करेवाळो मनक्या, एक मार गरीबे लार आयच। धन्य मानूच, धन्य मानूच, निस्वार्थपणार छ। एक हमार राजूदास भ्या राहणार माळंगी, धन्य छ रे बापू, धन्य छ। भगवानेन म हात जोडूचू, भगवान, येंदून आंगेर जन्मेम खूबच सुखी घर मेल दर, येंदून खूब मोठे मनेर छ र। अशी जिलकरी कोण देखोर मा मोठे मनेर। अब जिलकरी देखरो तो निरा पिसा खारे छ र। देखो र, हुशार रो, कारण म शेवटी आराधना कूचू, आराधना म। आराधना म कूचू, आराधना म। पोरागडेरो सेवा रे भाया। पोरागडेरो सेवा रे भाया। उमरगडेरो जेता रे भाया। उमरगडेरो जेता रे भाया। काई लक लक विजळी चमक र भाया हो भजन रा देवा भाया। या जगदंबा। वा भाई। मारी गरीबेरी लाज बचाजो रे भाया हो भजन रा। ए पोरागडेरो देवा रे भाया। पोरागडेरो देवा रे भाया। उमरगडेरो जेता रे भाया। उमरगडेरो जेता रे भाया। काई लक लक विजळी चमक र भाया हो भजन रा। या जगदंबा, आजो होटो आजो याडी। मार समाज सामने आजो। मन खोले मानेल बासरी भाया हो भजन। याडी बासरीवाळ माता, आजो माता। मारे समाज सारू आजो निरभाया। खरंच हमार किशोर महाराज राहणार चिंचपात्र। ये सुद्धा हमें सहकार्य आहेत बिचारे। हा? ए उंबरगडेन तारोच ठाणो। मारे भजनेम गियाणो। तारी सवा हात ओढी चालत माया हो बदल। बोलो सेवालाल भगवान की। तारे दास माया हो बदल। शिखरगडे प किलो छ तारो। कंकाळी माता ईश्वर मारो। तारे दासेन भजन लग दया माया हो बदल। ए माया। तुम प्रणाम करू भजन माया हो बदल। ए दास कवी मधुकर छ तारो। दास कवी मधुकर छ तारो। मारे समाजेन समजान केरो। मारे समाजेन समजान केरो। समाज एक जागला दया माया हो बदल सेवा भाई। याडी जगदंबा। मारे खंडेरी माई बोल दोया माया हो बदल। करण माता, मन प्रेमदास महाराज को, बेटा, मन बासरीन कलाक भेट दिनी। माता, मन भेट मत द, मन भेट मत द, पण मार समाज विकरो छ जेन एक जाग कर, एक जाग। एक जाग कर, एक जाग। देखो। 2 मिनिट टाइम। हा तो करण। काशी मथुरा द्वारका तारी। जन्मो पूर्ण मुरारी गोकुळ। जन्मो पूर्ण कन्हैया गोकुळ। काशी मथुरा द्वारका तारी। ओत जन्मो कृष्ण मुरारी गोकुळ। उभो कान्हा गोकुळ। ए जन्म दिनी विश्वेश्वरी। हा भाई वा। करण मारो गोकुळेम तारी फेरी गोकुळ। जन्मो कृष्ण कन्हैया गोकुळ। भलो करिय रे तमारो भगवान, भलो करिय। कारण हा एकच छोरा सूत्रधारी। अरे वा, वा, वा। पेंदू सुदामान मारो तुकारी गोकुळ। जन्मो कृष्ण कन्हैया गोकुळ। अबे ताणू बोलो यू, तमारे मुंडागे रीस मत करजो, कारण की मार छो तम। मार समाजेर छो, मन कीजो खरंच पूछू। मार समाजेर छो, कारण मा बुडा तसे तन जन देखवेना डोळा, म्हणूनी कनवळा येतसे, म्हणूनी कनवळा। सद्गुरुनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, बोलो भाई सब संतन की। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। वेगो।